सबसे पहले सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ और सबला मोर प्रणाम। लंदर फंदर प्यार मोहब्बत जो है बहुत अच्छा टाइटल है और मूवी में बहुत सारा कॉमेडी भी है और हमन ला वहाँ मौका मिले कोरियोग्राफी करे के। अभी गाना के ऐसे तो कुछ बोले नहीं है कि कितना गाना मिले है करके, बट कोरियोग्राफी है। और एमा हमन तीन जन कोरियोग्राफर हैं, से भैया है, मैं हूँ, आशुतोष भैया, आशुतोष सर भी है। तो तीन कोरियोग्राफर हैं और पता नहीं कितना कितना मिलता है अभी गाना। बहुत सारा मूवी कर चुके हैं, जैसे बलि हो गए, का तैं मोला मुहरी डार दिए रे करे, बहुत सारा मूवी है, डार्लिंग 75 2, देख देख के, बहुत सारा है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ आप मन के दोस्त संजू तांडी और लंदर फंदर प्यार मोहब्बत के आज पोस्टर लॉन्चिंग रहिस हे और आर्टिस्ट लॉन्चिंग रहिस हे। और पंडा सागर सर जो है वो अच्छा कलाकार, मतलब अच्छा कहानी लिखथे, ओला तो सबो झन जानथे। नेक्स्ट ओकर पिक्चर बलि भी रहिस और बलि में भी मैं गाना करे रहे हूँ, वो गाना के बारे में भी आप जानते हो जो गुदुम बाजा रहिस हे। और एक बार फिर से नवा फिल्म बनत हे तो दोनों भाई ला एक बार फिर से मौका दे और साथ में आशुतोष भाई भी है। और अभी डिसाइड नहीं होए कि कौन कौन कतना कतना गाना करत हे, तेकर सेती वो बात ला अपन नहीं बोल सकत है और अभी पता भी नहीं चले। अब वो तो वक्त वही कि कौन सा गाना कौन ला मिलत है और कौन सा गाना हिट होने वाला है। अच्छा, ये संगरा भी हो सकत है, अलग अलग भी हो सकत है, पार्टीशन पे बंट भी सकत है। जैसे पिक्चर में अगर छः गाना हो गए तो दो गाना राजा कर सकत है, एक गाना मैं कर सकत हूँ या तीन गाना आशुतोष भाई कर सकत है। तो अभी कोई बोले नहीं जा सके। हाँ, बस इतना है कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला एक बार फिर से बहुत अच्छा पिक्चर मिलने वाला है। जितना अच्छा कहानी है, जितना अच्छा टाइटल है और बहुत सारा कलाकार है और फूफू मतलब अनिल भैया ला तो अपन जानते छो, तो ओकर हिसाब से और बहुत अच्छा एंटरटेनमेंट होने वाला है छत्तीसगढ़ में। तो अगोरा राखे रहो ताकि आने वाला ये जो लंदर फंदर प्यार मोहब्बत है तेला देख सको। और हमर चैनल ला भाई जरूर सब्सक्राइब करके रखो, काबर के चैनल में बहुत अच्छा अच्छा इंटरव्यू आथे और बहुत अच्छा अच्छा खबर देथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक बात और मैं बताना चाहता हूँ, बहुत अच्छा बात है। अभी हमन मन लगभग तीन फिल्म हो गए जो राजा और मैं साथ में करत हन। तो अभी एक राजा और संजू के जोड़ी बनत हे। तो एक, हाँ, और हाँ, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री बर एक बहुत अच्छा खुशखबरी है कि आपके एक फिल्म में दो कोरियोग्राफर एक साथ काम कर सकत हे, वो भी एक एक गाना ल दो कोरियोग्राफर, एक टेक्निकली और एक डांसिंग। तो एकर बर भी एक सरप्राइज है। तो आप मन बिल्कुल हमन ला देखत रहो, आशीर्वाद मया दुलार बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार, जय जोहार। तो टाइटल ला देख के हम समझ सकत हन कि कैसे हमला वो लगी। अब सुन के लगत है कॉमेडी वाला पिक्चर है। मोर एमा भूमिका है एज अ संगीतकार, एज अ संगीतकार। गीत मोर एक झन शिष्य लिखत है, रामा लहरे बोल करके, बहुत अच्छा, मतलब मज़ा आने वाला है इसे। मोर लिए भी टास्क है, काबर कि ज़्यादातर मैं रोमांटिक या डांस पैटर्न के गाना बनात हूँ, लेकिन इस बार कॉमेडी के साथ रोमांटिक डांस सब भी, सब साथ में रही, एकदम मज़ा आने वाला है। टोटल पाँच से छः गाना है ये पिक्चर में, और जो कि एक ले बढ़ के एक होने वाला है। अभी वो गाना है मोर मंदार फूल, ए आना खोपा मा, ए आना खोपा मा तोरे मैं खोंच देवों मंदार फूल, ए आना खोपा मा तोरे मैं खोंच देवों मंदार फूल। अउ तैं दिखत रहिबे रे सजनी बन चुक चुक, ए तैं दिखत रहिबे रे सजनी बन चुक चुक। ये गाना ला आज इंडिया के 42वां नंबर में, टॉप 50 नंबर में, 42वां नंबर में आप मन पहुँचाए रहा। और अभी भी ये ह लगातार ट्रेंडिंग चलत हे, 8000, 10,000 रील हो चुके हैं और आप मन के रील के मोला इंतजार है। ये गाना के लिरिक्स आशीष भाई के, संगीत मोरे, गायकी मोरे, मोर साथ ज्योति कंवर जी गाए हे और मोरे स्टूडियो के रिकॉर्डिंग है। मितान चैनल के जम्मो दर्शक भाई मन ला, बहनी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।